दव पैरी जम्मो संगी बगरिन। अरा ओंघोन जोहार जम्मोरिन। जोहार जम्मो संगी बगरिन ओंघोन। तो चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। एकासे का नाम एरा हेलरकदत, नम्है तरा बदाली अक्कुन सगरो दिम एरा हेलरकदत का मुर्रना चाड़ना लेखा ननी, अदी चलते क्लास गुट्ठी हूँ मल मना ओंगा लगिया। और इन्ना पैरी ती नाम फिर और नंजर हेलरकदत और ताका हूँ मुरुख तागरा हेलरकी रई, एरा हेलरकदत ना। प्रमोद उराँव दव पैरी और सुमंती दव पैरी। तो चाड़े चाड़े लाइव बरके और नाम क्लास ओरे ननोत नम्है। तो एकटी नीकिम बेड़ा ओथरा की नम्है व्हाट्सएप ग्रुप तरा भी शेयर ननके चिके संगी बगरो। हमला ढेर बग्गे संगी बगर बाहर कनर का एंग्है नू डेली डेली क्लास की नोटिफिकेशन मल बरई। तो 2-3 रोज एन क्लास मल भी होचका चिकन, है मला। उल्ला क्लास मल भी मंजकी चाहने चलते हूँ मल काला लिया होते, लेकिन अब कालो अक्कुन। शेयर ननके चिके कटी नम्है ग्रुप तरा, ताकि जम्मोर होरमा जुटरा ओंगोर। उषा उराँव दव पैरी। चाड़े चाड़े बरके अरा नम्है ग्रुप तरा नीकिम शेयर ननके चिके। और नाम इन्ना व्याकरण ती मेन्ता संगी बगरो, नम्है इन्ना ता टॉपिक रओ व्याकरण ती, जे कि उजी पिंजका नन्ना ती मिक्सिंग रई, है मला, इबड़न ती मिक्सिंग रई, अबड़ा ती नाम मेन्ता एरोत। तो हाँ, एरा हेलरकदन उषा, जे शेयर नंजकी चिच्चन नम्है ग्रुप नू, दव धैन बअदन एन, जे होरमर चाड़े जोड़रओर। संदीप उराँव दव पैरी। और एन घोखदन होरमर चिल बरचर होते। अब मझी नू नीम दव पैरी नंदर होले कटी। इसे तो अक्कुन दव पैरी या जम्मोर चाड़े चाड़े चिल पखन ले बढ़िया मनो कल पाके। तो गुचा ओरे नन्दोत इन्ना ता। और साउंड भी बरआ लगी, आवाज भी, और साउंड बरआ लगी। ताका तागरना की। सुषमा दव पैरी। ताका तागरा की इतरा भी मुरुख। है मला, इन्ना भी क्लास होते, मल होते, एन्ने नन्ते क्लास नना हेलरकदत। ताका इतरा तागरा की मुरुख। और मंटे रार इसन अदिन ई भली नंदर के फिल्म में अदिन बंद नन्ना कोशिश करें। एक बंद मने फिर एक तरह कुछ कुछ समझ में मल बरआ लगी, दूसरा पुल्ला है कदम। अच्छा, उन्होंने एरदन। और गुचा नाम ओरे नन्दत संगी बगरो। इबड़ा तो रुकना ही नामे मना ने। है मला। कोई बात मा। गुचा नाम एरदत। तो नेकस बाचकन का नम्है व्याकरण मेन्ता रओ कत्था इन्ते है मला, जो केरो। पत्ता रई, ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका हिके, है मला? ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका हिके। तंगआ उइजी पिंजका, पीपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, का नाता उइजी पिंजका। इदिन उतारा ननके, ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका हिके, कमेंट नन्ना रई। तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नाता उइजी पिंजका। तो 33 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जमुर कमेंट ननके। ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नाता उइजी पिंजका, जे तुम्हें जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। उइजी पिंजका एवंदा गोटंग मनी, तो अख गोटंग मनी, अदिन बअना रई, है मला। अन्नेम 34 नंबर नाम एरदत, ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस। तेंगा एका उइजी पिंजका तली। अब नीम अन्नेम 34 नंबर गही उतारा नना, पीपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका और नाता उइजी पिंजका और फिर मेन्ता उइजी पिंजका। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस। तेंगा एका उइजी। 34 गही उतारा नना संगी बगरो। ने ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। तो इदिक भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, नाता उइजी पिंजका। है मला, इदिक भी मानिम उतारा C मनो कालो, नाता उइजी पिंजका, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। कौराम, गुड मॉर्निंग। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत गुचा। 35 नंबर एरदत नाम, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली। सुषमा पो दव पैरी, एरा ऑप्शन रई, नाता उइजी पिंजका, तंगआ पिंजका। साफ से आवाज मल बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा एन्दर मनो कालो अदिन तेंगा, 35 नंबर, पीपल उइजी पिंजका। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली, अदिन कमेंट नू तेंगना रई। ऑप्शन रई, मेन्ता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नाता उइजी पिंजका, या पीपल उइजी पिंजका। मला सर। तो दव ले टूड़का भी निमा गे मल एथरआ लगी, तब निम्है तो मोबाइल क्वालिटी बढ़वा गे लग्गो। सुषमा बआ हेलरी, आ साउंड बरआ हेलरी रे, हाँ, अगर बरआ हेलरी, पता मला एन्दरा रे नम्है एड़पा नू इन्ना, कि परेशान हेलरी खूब धरी ही। तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 35 मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, मेन्ता उइजी पिंजका, जे जम्मुर गही मानिम उतारा बरचा, है मला, इदी मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम गुचा नाम मेन्ता नाम एरा संगी बगरो, नमा गे तो ढेर बग्गे इसन थिलपाइत रई लाइव क्लास मरना नू, पहें एन्देर ननो। अन्नेम एरदत 36 नंबर इसन बरआ, ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। नाता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, पीपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली, नाता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, पीपल उइजी पिंजका, कि मेन्ता उइजी पिंजका। तो इदिक भी 36 नंबर गही भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अब वीडियो हूँ सैं सैं सड्डा लगी, उनकी बाहर के लिए। मोरो प्रॉब्लम इन्ना मना हेलरी रे। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, 36 गही मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, मेन्ता उइजी पिंजका, है मला, इदिक मानिम उतारा D मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका। सेंटर तो इदी उपाय लगवा गेम लग्गो। चले, अक्कुन नीम कमेंट नक तेंगके संगी बगरो, है मला, अक्कुन कमेंट नक तेंगके तो, अक्कुन सड्डा गुट्ठी। हाँ, अक्कुन निमा गे मल मेंदरा लगी होते एन बअदन। अक्कुन कमेंट ननके, दव आवाज मेंदरा लगी होले यस नू कमेंट ननके संगी बगरो। हाँ, अक्कुन ठीक रई, है मला, चले। ई हेडफोन लगवादन होले निमा होया होरमर गे हालत खराब मनी काली लग्गा लगी। पुष्पा लकड़ा, गुड मॉर्निंग। चले, आद तो हेडफोन लगवाचकत कना, अदी चलते निमा गे एन्ने मेंदरा ली, इसका मतलब तब, है मला। अच्छा, वीडियो अपलोड नंदन, मतलब एन्नेम कमदन दकी वीडियो अपलोड नंदन, अबाकी के लिए एंगा लग्गा लगी, हन्ने जे माइक रई, आद ठीक रई। और एन्ने खमा लाइव नू, आद तो निमन परेशान ननी चाहिए, है मला। हाँ, अच्छा, अब होरमर गे चैन ख़क्खरा। चले गुचा नाम मुन्दे एरदत। तो 36 नंबर की ने बरआ लगी इसन नाम मेना हेरका रअदत, है मला। तो एका उइजी पिंजका मनो कालो, तो मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदिक मानिम उतारा D मनो कालो। अन्नेम नाम 37 नंबर, 37 नंबर भी एरदत, एकसन एका उइजी पिंजका तली, एकसन एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई, टीपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, कि तंगआ उइजी पिंजका। तो 37 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ना, एकसन एका उइजी पिंजका तली। एकसन एका उइजी पिंजका तली, स्पीड नीम कमेंट ननके संगी बगरो। तो 37 गही एरा हेरकदर नीम B नना हेरकदर, है मला, एकसन एका उइजी पिंजका तली। तो जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा लगदन एन, ईद मेन्ता उइजी पिंजका मनो कालो संगी बगरो, मेन्ता यानी प्रश्नवाचक, है मला। प्रश्नवाचक कहे कि नाम मेना हेरकदत एकसन काना रई। राँची, लातेहार, गुमला एकसन एन्ने। या एस्ते एकसन काला ले एन्ने। अन्नेम एरदत नाम, 38 नंबर एरदत नाम, एन्दरन एका उइजी पिंजका तली, एन्दरन एका उइजी पिंजका तली, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, का टीपिल उइजी पिंजका। एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा। एकसन एका अदिन तेंगना रई, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, का टीपल उइजी पिंजका। 38 नंबर ही कमेंट ना, चाँड़े चाँड़े। 38 नंबर की उतारा कमेंट ना संगी बगरो चाँड़े चाँड़े स्पीड नू। एन्दरन एका उइजी पिंजका तली तेंगना रई, मेन्ता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, का टीपिल उइजी पिंजका। 38 नंबर की उतारा नना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन्दरन एका उइजी पिंजका तली। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, है मला, इसन भी मेन्ता उइजी पिंजका मना लगी। 38 गही इसन भी मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका। अन्नेम नाम एरदत 39 नंबर संगी बगरो, 39, एन्दरन असन भी मेना हेरकदत, एन्दरन, है मला। 39 नंबर एरदत, नेकन एका उइजी पिंजका तली तेंगा, नेकन एका उइजी पिंजका तली तेंगा। नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, का टीपल उइजी पिंजका। नेकन एका उइजी पिंजका तली 39 नंबर ही कमेंट ननके, नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका। तो ई 39 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो, तो 39 गही नम्है मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, है मला, एका उइजी पिंजका मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका। अके दव, निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। प्रमोद उराँव मेन्ता उइजी पिंजका बआ, अके दव मानिम। अन्नेम एरदत संगी बगरो, 40 नंबर एरदत नाम, 40 नंबर, 40 नंबर नू रई, निंग्है एन्देर नामे, एका उइजी पिंजका तली तेंगा। निंग्है एन्देर नामे, एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, का नता उइजी पिंजका। ई 40 गही उतारा कमेंट नना संगी बगरो, निंग्है एन्देर नामे, एका उइजी पिंजका तली। उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, नता उइजी पिंजका। 40 गही जम्मोर उतारा नना। तो अकय दव जम्मोर गही एरा हेलरकदन, मानिम उतारा बरआ लगी। निंग्है एन्देर नामे, एका उइजी पिंजका तली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 41 नंबर एरदत, आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका हिकी। आस बरआ लगदस, तेंगा एका उइजी पिंजका हिकी, तंगआ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, नता उइजी पिंजका। 41 नंबर गही मानिम उतारा कमेंट नना। आस बरआ लगदस, तो एका उइजी पिंजका मनो कालो, तंगआ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, का नता उइजी पिंजका। तो 41 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, आस बरआ लगदस, एका उइजी पिंजका मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एका मनो कालो, बरऊ उइजी पिंजका मनो कालो, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 42 नंबर एरदत संगी बगरो, अन्नेम नाम एन्देर नन्दत, 42 नंबर एरदत, ने एका उइजी पिंजका तली तेंगा, ने एका उइजी पिंजका तली, नता उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, का मेन्ता उइजी पिंजका। 42 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, प्रियंका लकड़ा गही लग्गा लगी एंगा ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ हेलरकी रई। 42 गही ने एका उइजी पिंजका तली अदिन कमेंट नना की तेंगना रई। तो एरा हेलरकदन 42 गही, सुषमा गही मेन्ता उइजी पिंजका बरआ लगी, उषा गही D, Sushma गही फिर मेन्ता, प्रियंका गही 40 गही B रई, जे मानिम उतारा रई, लेकिन ख़ोख़ा ख़ोख़ा बरआ लगी, और 42 गही D उतारा बरआ लगी जूली ही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन्दरा मनो कालो, D मनो कालो, है मला D, ने। तो इदिन इसन भी नाम मेना हेलरकदत, इसलिए एन्दरा मनो कालो, मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम नाम 43 नंबर एरदत संगी बगरो, 43 नंबर, नीन एन्देर कादय, एका उइजी पिंजका तली तेंगा। नीन एन्देर कादय, एका उइजी पिंजका तली। सरोज कुमारी, गुड मॉर्निंग। तो नीन एन्देर कादय, एका उइजी पिंजका तली, तंगआ उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, का टीपल उइजी पिंजका। इदिन कमेंट नना की तेंगके, नीन एन्देर कादय, एका उइजी पिंजका तली। तो 43 गही जम्मोर उतारा नना संगी बगरो, ईद हूँ हुरमी ती इबड़ा सेब्बा सेब्बा रई, है मला, इबड़ा हुरमी सेब्बा सेब्बा रई और एन प्रैक्टिस नन्तार की और भी सेब्बा नना चाहेरकदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नीन एन्देर कादय एका उइजी पिंजका हिकी, तो मेन्ता पिंजका हिकी B, जे निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अक्कुन जेता खुसमारना गही कत्था इदिम रई संगी बगरो, का नेखा भी ओन्टा हूँ मलदा उतारा मल बरचकी रई, जम्मोर गही मानिम उतारा बरचकी रई, हो अकय दव। अन्नेम एरदत, मुन्द एरदत संगी बगरो, मुन्द एरदत नाम। चले इसन रई 46 नंबर, मा 44 नंबर रई, जे मल एथरआ लगी। ईद नेखय पुथी तली, एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ईद नेखय पुथी तली, ईद एका उइजी पिंजका तली। ऑप्शन रई, नता उइजी पिंजका, टीपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, का तंगआ उइजी पिंजका। 44 नंबर गही उतारा ननके, ईद नेखय पुथी तली, एका उइजी पिंजका मनो कालो। 44 नंबर गही मेन्ता उइजी पिंजका एरा लगदन जम्मोर गही बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, मेन्ता उजी पिंजका दिम मनो कालो, जे जामुर गही मानिम उतारा अकय दव। अन्नेम नाम एरदत 45 नंबर एरदत संगी बगरो, 45 नंबर, नीन का लगदय एका उजी पिंजका हिके, नीन का लगदय एका उजी पिंजका हिके। तंगआ उजी पिंजका और मीनू उजी पिंजका, टेपल उजी पिंजका और नता उजी पिंजका। नीन का लगदय एका उजी पिंजका हिके, तंगआ उजी पिंजका, मीनू उजी पिंजका, टेपल उजी पिंजका का नता उजी पिंजका। 45 नंबर गही उतारा कमेंट ननके। 45 नू। B बरआ लगी एरालदन एन और D हूँ बरआ लगी एरालदन एन। 45 गही नीन का लगदय एका उजी पिंजका मनो कालो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो, है मला, इदी ही मानिम उतारा D मनो कालो, नता उजी पिंजका मनो कालो, नीन का लगदय। संबंध इसन दर्शाना गे चिहुट नना हेरकी रई। अन्नेम नाम एरदत गुचा कोई बात मा, इदिम तो हकी नम्है प्रैक्टिस। अक्कुन का ईद मंजा केरा मिस, पहें एग्जाम नू बिड़ना नू मिस मल मनो, है मला। अन्नेम एरदत नाम 46 नंबर एरदत नाम, एन काला लगदन तेंगा एका उजी पिंजका तली। एन काला लगदन तेंगा एका उजी पिंजका हिकी। बाड़ऊ उजी पिंजका, टीपल उजी पिंजका, और बाऊ उजी पिंजका का मीनू उजी पिंजका। 46 गे एन्देर मनो कालो कमेंट ना। एन काला लगदन। B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन, और बाऊ उजी पिंजका हूँ बरआ लगी एरालदन एन। 46 गही एन काला लगदन तेंगा एका उजी पिंजका हिके। तो निम्है एरालदन एन जम्मुर गही 46 गही C उतारा बरआ लगी, है मला, 46 गही C। इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो इदी ही, एकासे मनो कालो, B मनो कालो, निश्चित इसन पता चलरआ लगी, मला, निश्चित इसन पता चलरआ लगी। एन काला लगदन राँची, है मला, या तो एन काला लगदन, एन मंडी ओना लगदन, एन्देर मना लगी इसन निश्चित पता चलरआ लगी। ईद टीपल उजी पिंजका मनो कालो। अन्नेम नाम एरदत गुचा 47 नंबर नाम एरदत संगी बगरो, 47 नंबर एरदत नाम। नेखा एड़पा कादय, एका उजी पिंजका तली तेंगा। 47 गही तेंगके, नेखा एड़पा कादय, एका उजी पिंजका तली। मेन्ता उजी पिंजका, बाऊ उजी पिंजका, बाड़ऊ उजी पिंजका, का मीनू उजी पिंजका। 47। नेखा एड़पा कादय, एका उजी पिंजका तली। मेन्ता उजी पिंजका, बाऊ उजी पिंजका, बारऊ उजी पिंजका, का मीनू उजी पिंजका। 47 गही D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। तो 47 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नम्है A मनो कालो, मेन्ता उजी पिंजका मनो कालो 47 गही, नेखा एड़पा कादय। ईद एकदम रआ हेलरकी रई कि मेना हेलरकदत नाम, है मला, मेना हेलरकदत नाम, अदी चलते इदी मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, मेन्ता उजी पिंजका मनो कालो, है मला, इदी मानिम उतारा A मनो कालो। अन्नेम नाम गुचा एरदत 48 नंबर, एरदत 48 नंबर, नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका हिके, नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका हिके, बारऊ उजी पिंजका, मीनू उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, का बाऊ उजी पिंजका। नीन नीनिम बरओय, एका उजी पिंजका मनो कालो। 48 गही नीन नीनिम बरओय, है मला। एक बार नुमा समझ बरे, दो तीन बार फिर नीम बचआ लेवा, नीन नीनिम बरओय। एका उइजी पिंजका मनो नीन नीनिम बरओय, है मला, एका उइजी पिंजका मनो एन्ने ननर की। बचते बचते भी आंसर चिल बरई अख़ोय होले, मतलब मेद्दो नू चिल बरई। तो इदी गही मुन्द उतारा मनो कालो संगी बगरो 48 गही तंगआ उइजी पिंजका, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, है मला, नीन नीनिम बरओय एका उइजी पिंजका हिकी, तो इद हिकी तंगआ उइजी पिंजका। अन्नेम नाम 49 नंबर एरदत नाम, 49 नंबर, नाम एड़पा कालोत, तेंगा एका उइजी पिंजका तली, नाम एड़पा कालोत। हाँ, सुषमा बआ हेलरकी लाइक नना बआ हेलरकी जामोरिन, मकले फिर नीम कत्थन मा मेनोर ले फिर एंगा हड़क के बअक लग्गो। जे कि आधा घंटा क्लास मंजा केरा, और नीम मा ध्यान चिअदर, एन बअदन कम से कम लाइक ना संगी बगरो, लाइक नंदर होले एंगा भी एन्दरा लग्गी, दव लग्गी। और अन्ने एन्दरा तो ख़क्खरई मा, लेकिन लाइक नंदर होले दव लग्गी। जैसे फेसबुक नू एकासे लाइक ननर होले आलर एन्दरा पोस्ट ननर होले एकासे एरा चितर तनर कि कैक लाइक मंजा रई, बाप रे, 150, 200। एन एरा चितर तनर अन्नेम इसन भी यूट्यूब नू भी मनी का लाइक ननर मतलब पसंद बरआ लगी क्लास, है मला। तो नीम अन्नेम एक बार लाइक नना चिआ होरमर जामोर। तो नाम एड़पा कालोत एका उइजी पिंजका मनो कालो। तो 49 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, है मला। नाम एड़पा कालोत एका उइजी पिंजका मनो कालो, तो ईद बअउ उइजी पिंजका मनो कालो, एका उइजी पिंजका, तो बअउ उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम एरदत नाम 50 नंबर एरदत संगी बगरो, 50 नंबर नाम एरदत। ईर एका उइजी पिंजका तली तेंगा। 50 नंबर, ईर एका उइजी पिंजका तली तेंगा कमेंट नना की। प्रकाश उराँव दव पैरी, ईर एका उइजी पिंजका तली, बअउ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरउ उइजी पिंजका और जेतअम उइजी पिंजका। ईर एका उइजी पिंजका तली, बअउ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरउ उइजी पिंजका, जेतअम उइजी पिंजका। तो 50 गे एरा लगदन एन C बरआ लगी और D हूँ बरआ लगी। ईर एका उइजी पिंजका मनो कालो कमेंट ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो, एन्दरा मनो कालो, C मनो कालो, बरउ उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो C, बरउ उइजी पिंजका। भी बाखला मिस you to. ने नामे तो बड़े भयानक उइका रअदर, कुक्कोस हिकदस का कुकेर, आद हूँ पता मा चलरआ हेलरकी रई। है मला, अन्नेम गुचा नाम आगे एरदत संगी बगरो मुन्द एरदत। चले, अब नम्है चिल बरचकी रई, एरकदन एन मेन्ता, गुनखी ती चिल बरचकी रई, है मला, एन्देर ती चिल बरचकी रई, गुनखी ती चिल बरचकी रई। 14 नंबर नाम एरदत संगी बगरो, ई कुबी नू जुक्की अम्म रई, तेंगा एका गुनखी तली। ई कुबी नू जुक्की अम्म रई, तेंगा एका गुनखी तली, गुन गुनखी, फिर गुन गुनखी, फिर जोक्खा गुनखी, फिर चुगुल गुनखी। निमा गे ओन्टम मेन्ता नना, मतलब ओन्टम ऑप्शन दू गुन बरअर की निमा गे सेब्बा चिच्चा संगी बगरो, है मला। ई कुबी नू जुक्की अम्म रई, तेंगा तो एका गुनखी तली। तो 14 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई जामोर गे। कुबी नू, ई कुबी नू जुक्की अम्म रई। चले, जोक्खा गुन तो मानिम जामोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। इया कटे तेंगदन चिदन संगी बगरो, इसन अख़ना लेखा चाँड़ेद रई का कुबी, इसन बआ केरा रई एन्दरा कुबी। तो कुबी मने एन्दरा मनी, तो कुयाँ मनी। और इसन रई तनी सुना और बआ केरा इसन जुक्की, जुक्की मने एन्दरा मनी, कम मनी। एंगा गे जुक्की ढिबा ख़क्खरा, यानी होरमर गे 500-500 ढिबा ख़क्खरा, और एंगा गे जुक्की ढिबा ख़क्खरा, मने एंगा 50-60 रुपया ढिबा ख़क्खरा। और अम्म मने एन्दरा मनी, पानी, अम्म मने एन्दरा मनी, पानी। जे कि जामोर गे अख़ना चाहिए इबड़ा कुँड़ुख़ गुट्ठिन, है मला। अन्नेम जमोर गे अख़ना चाहिए, ई सब सन्नी सन्नी कत्थन अख़ना चाहिए। जैसे कुबी, जुक्की, अम्म, ई जे तीन गो इसन बक बरचा, मूंद गोटंग बक बरचा, इबड़ा तीनों के माने ने ने अख़आ लक्कदन यस नू कमेंट नतो, ने ने माने अख़आ लक्कर अबड़न यस नू कमेंट ना, और ने बल्ला लक्कर तीनों के माने अबड़ा नो नू कमेंट नतो। कुबी, जुक्की, अम्म, तीन गो इसन जे बक बरचा, अदिन ने ने अख़आ लक्कर अबड़ा यस नू कमेंट ना, और ने ने बल्ला लक्कर अबड़ा नो नू नना तो। जमोर अख़आ लक्कर। चले, जमोर अख़आ लक्कर जे मानिम उतारा बर, मानिम अकय दव कत्था रई, है मला। और जमोर गे अख़ना भी चाहिए, है मला। अक्कुन बहुत सारा एरोर मला संगी बगर जे अबड़ा एन्देर मन्नर बलनर अबड़र, है मला। बहुत सारा बलनर, अदिक चलते एन्देर मनी काली, दिक्कत मनी काली, दिक्कत। और बड़ी डेंजर डेंजर दिक्कत मनी। तेंगोर मल बड़ी अलख़ोर नीम। एकासे, एकासे अलख़ोर, एकटेन तेंगदन चिदन अलख़ना की कत्था दिम, इसीलिए तनी सुना तो ठोठा हाँसी मन्नम चाहिए। तो अदी चलते तेंगदन चिदन इसन मेना। जैसे नीम अक्कुन चेरो भी ईरकर के बेंजा गुट्ठी गे हन्नी डलआ लक्कन वीडियो। तो आ वीडियो तो रहचा एंग्है 1-1.5 महीना ख़ोख़ा ता वीडियो रहचा जे एंग्है ददस गही बेंजा मना लिया मला। ख़ने आ वीडियो रहचा और प्राइवेट नू रहचा, अदिन एन पब्लिक नंजकन चिचकन तनी मनी एंजॉय नना गे निमा गे वीडियो। तो जे बेंजा मना के बरचा ददस तो नासगो बरचा एंगा गे, तो आ नासगो तो मला आद खटवा कचरी। कुँड़ुख़ एड़पा तिम बेंजा मंजा, लेकिन आ नासगो एन्देर नी खटवा कछनखरी। मुनीश्वर उराँव दव पैरी, और कुँड़ुख़ बुझुरआ अम्बा बुझुरी। तो बरचा तो एन बाचकन कि कोई बात मल नासगो, एन कुँड़ुख़ सिखबओन चिओन, बस कुँड़ुख़ कछनखरके। पहें आद एन्दरा हूँ मा बुझुरी। तो एन्देर मंजा का एंग्है आयो दन्नेम झरा गुट्ठी तनी मनी उनी, तो झरा गुट्ठी उनी होले मंडी गुट्ठी मल उनी। तो एन नासगोन बाचकन कि ए नासगो केतनो आयो झरा गुट्ठी उंडकी रओ चाहे एन्दरा, एन ई पुना एड़पा तरा रओन होले पच्चा एड़पा तरा मा रओन होले माख़ा ख़म्मा भी मंडी गुट्ठी ओन्ता के चिके। और एन्दराम एन्दराम बओ होले मेनके। तो आयो तो ठीक रई कि एका बार झरा गुट्ठी मल उंडकी रओ, आ बाकी अख़ो कि मतलब एंग्है पुतो गुस्ते खटवा करे बओन कि अम्मो न तुक्को होले अम्मो चिके एन्ने बओन, लेकिन मतलब हनी, मतलब पानी दिहे एन्ने बओन। लेकिन जब झरा उंडकी रअत रई, आ बाकी अधिक होश मा रअत रई का एन अम्मो मल बओन, एन पानी बअर की ननोन होले ख़क्खरो, और ईद एंग्है नासगो रहचा ध्यान मा चिई। बस एक दिन आयो खूब धरी झरा उंडकी रहचा और हनी चौकिन बिडरकी रई और अम्मो चीख़य, अम्मो चीख़य एन्ने बाचकी रई। अब एन्देर मंजा एंग्है नासगो हनी, आर ने हइम मा रहचा, नासगोर आयो रहचा, आद बुझुरआ मल लगी एंग्है, तो आद एन्दरा अरे एंग्है नासगो, तो आद एन्दरा चिओ, अम्मो हइम मा चिई। तो 1-2 घंटा मंजा केरा, माख़ा ख़ेवा 9 बज्जा केरा रात के, है मला। तो इत्ता तले क्लास नन्तचकन निम्है, केरकन 9 बजे रात के एड़पा, हने एरा हेलरकदन मला कि आयो खूब चौकिन बिडरकी झरा ओनरकी, अम्मो चीख़य, अम्मो चीख़य, एन्ने नंजकी रई। और एंग्है नासगो दरी से एंगन केरका हने बई कि देख नी मइय्या का बोला से हमरा पते नय, एन्ने बई। और आद भी झरा उंडकी रई, तो आद गे पता मा कि एन खटवा करे बओन का कुँड़ुख़ नू। हने बादन के अइसन में तो तू मइय्या के ऊपरे भेज देबी तो। तो एकरा कम से कम तोरा हम बतैलियो ना मेन मेन चीज, कम से कम मइय्या अम्म बोलता होले पानी और मंडी बोलता होले खाना, नहीं तो ऊपरे टपकाय देबी, बअर की तेंगदन अदिन खूब दरी, हने खूब अलखी फिर बाद नू। जबकि इदिन अख़ना चाही, अदिन सिखबचकम पहले कि मइय्या जब अम्म बोलता होले पानी, अम्म के मतलब पानी, रट्टा मारे केरा। अब मंडी बोलता होले खाना, जे मतलब जे इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट चीज रहचा अदिन तेंगदन, अन्नु भी आद अब धीरे धीरे धरचा, एन बअदन कि एकरा तो रट ले, काहे कि तू मइय्या के फिर भेज देबे नहीं तो ऊपरे। एन्ने बअर की तो एम्हा गुइया खिस्सा मनी तो तेंगदन कम से कम। तो फिर पाही गुट्ठी केरका चर, तो फिर नेला मंजा हन, नेला मंजा हन होरमर बरचर, हने तेंगदन का नीम पाही चिलकदर होरमर अम्बर की, ई खटवनिया नासगो तो नम्है आयो जान होचका भी नमा अम्बो। बअर की बादन होरमर खूब धरी अलखनर। अम्म, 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 आयो नंजकी रई, अरे इबड़र गे अम्म चिअना चाहिए, हने इदी गे अम्म चिअना चाहिए, हने एन्दरा बआ लगी एन्दरा मा पता मा। तो चिओ एन्दरा। तो अन्ने तो अलखना वाला कत्था मनी है मला। तो अदिन ई कुँड़ुख़र भी रअनर नम्है गुसन, एकसन खटवा कछनखरआ कछनखरआ आदत मंजकी रई, कुँड़ुख़ अख़आ बलनर। और उसके बाद एकासे बेंजा मनी काली कुँड़ुख़र तरा। और कुँड़ुख़र तरा बेंजा मनी काली तो अबड़र तरा कुँड़ुख़ दिम होरमर, है मला। तो अलखना की ये कत्था रई दिम, काहे कि बेंजा मनी काली फिर अब अतरा हनी लातेहार पॉलिटेक्निक रई अतरा हनी कछनखरआ लगियर, मने फटबो कछनखरनर, अब इसन बरचर तो इसन होरमर कुँड़ुख़ दिम कछनखरदम, और कैस करके एंग्है एड़पा नू, इसन एंग्है एड़पा नू ने खटवा कछनखरनर तो बड़ी के बअदन, बअदन कि होरमर गे कुँड़ुख़ कछनखरना रई, खटवा नेका हूँ मल्ला कछनखरना। तो अदी चलते होरमर कुँड़ुख़ दिम कछनखरनर, और ओन्टा चिल बरचा खटवा निया, तो अब अदी गे तो सिखरआ गे लग्गो, तो अन्ने किस्सा मनी, आद धीरे धीरे केरमे केरमे आद सिखरआ लगी, से मा सिखरआ लगी से कत्था मल्ला। एक दिन नीम एरोर होरमर टेंशन मल्ला होना, एका दव नलख ननोन मला, ये तो बरओर ले होरमर एरोर, है मला। तो अन्ने तो मनी इसन अख़ना मनी। सरा अब नीकिम अम्म मतलब हूँ मल बुझारओर, आ कुबी मतलब गा अक्कुन बहुत आलर बलनर, ने टूड़ा बचा लगनर मा। तो ने टूड़ा बचा लगनर मा, अबड़ार दिम खाली अख़ोर। एंग्है बालूमाथ प्रखंड नू मनी कली। तो अन्ने बात रई, अक्कुन कुबी मतलब बहुत आलर संगी बगर बल्लोर, अक्कुन मेने चिमा कुबी मतलब एन्दरा मनी, तो अबड़ार बओर कि मोख़ना वाला कुबी मनी। एन्दरा मनी, हैं? मतलब नम्है कुँड़ुख़र गे अन्नेम बाचा कि पुथी गुट्ठी मल बचना चलते मला अबड़ार गे बुझरआ गे मुरुख धरी दिक्कत मनी। अक्कुन बीए नुम एरोर का बीए नू टूड़ा गे एन्ने चिल बारी मेन्ता का बीए नू सेमेस्टर 2, 3, 4 नू बचना मनी का सिंदरी गही बारे नू टूड़ा। तो अबड़ार सिंदरी गही बारे नू एन्दरा टूड़ना चिअना अख़दर, अख़दर के एन्ने टूड़ना चिअना। मुक्कर गही जब बेंजा मनी फिर कुक्कोर गही काना होले जे कपड़े नू सिंदरी टूड़नर आदिम हकी सिंदरी। ई सिंदरी टूड़का गही मनी मुक्कर गही ईद पता चलरई कि अबड़र गही बेंजा चुंजा मंजा केरा। एन्ने बअर की टूड़नर अइय्या सिंदरी गही बारे नू। बल्कि सिंदरी गही बारे नू आद अइय्या मल्ला टूड़ना। सिंदरी गही बारे नू डॉक्टर नारायण भगतस गही जे पुथी टूड़चका रई, आ सिंदरी गही पैत नू एन्दरा एन्दरा मंजा, या ता आखिरी करे आस एन्दरा तेंगना गही, आ उपन्यास पुथी करे एन्दरा तेंगना गही चिहुट नंजका रअदस, अदिन तेंगना रहत रई। तो ढेर बग्गे संगी बगर इसन पुथी मल रहत रई, सिंदरी गही बारे नू टूड़ा, तो इदी गही बारे नू बेंजा चुंजा मनी लंदर फंदर इदिन टूड़ा की बराबर नन्ना चिअनर। इन्ने। तो काय गो आलर मेंजकन भी रअदन कि तुम अच्छा एन्ने मेन्ता बरचकी रहचा तो इदी गही उतारा एन्दरा चिच्चकर। तो एम एन्ने उतारा चिच्चकम, बहुत बढ़िया, बहुत मस्त। तो ईद मनी कली पुथी मलका गही चलते है मला। फिर भी इबड़द अयंग जिया, अयंग जिया गही पैत नू एन्दरा अख़दर नीम निम्है बक्करे टूड़ा, एन्ने मेन्ता बरचकी रहत रई। तो अयंग जिया पुथी एकौला ने ईरकम मरनर अबड़र एन्दरा टूड़ोर। अबड़र एन्ने बअना चिअनर कि अयंग जिया मुरुख बढ़िया जिया रहत रई, अयंग नम्है एन पोसी परदी, एन्ने अपना हिसाब करे अयंग जिया बअना के साथ नू जे मन नू मेद्दन बरआ लगी मला, अदिन टूड़ना चिअनर। तो ऊ सब मल्ला टूड़ना मा, ऊ सब नमा गे अख़ना रई, एरोर पुथी तब अख़ोर। गुचा नम्है ढेरे कत्था मंजा केरा, अब नाम तनी सुना इतरा एरदत, काहे कि कत्था नम्है एकौला हूँ मल मुंजरी। अन्नेम गुचा नाम एरदत, अब 15 नंबर एरदत। 15 नंबर एरदत। हाँ, सुषमा बाई के पढ़ने के बाद ही बहुत वर्ड सीखे। जैसी बात रई, जितना बचोर उतना अख़ोर, है मला? हैं, जितना बचोर उतना अख़ोर, जैसी बात रई। अक्कुन सुषमा बाई के पढ़ने के बाद ही जैसी बात रई। ढेरे बग्गे मुरुख बचोर, जैसे कि नाम भी एरा, इंग्लिश नाम एकौला हूँ मल बचदत, तो अदगी वर्ड नाम एसकन एसकन एन्दर एन्दर मनी अदिन नाम बलदत, लेकिन हिंदी नाम मुरुख धरी बचदत, तो हिंदी गे एसका नू एन्दरा वर्ड भी मनी मा कुछ जोक, होले नाम अदिन अख़दत कदत। है मला, तो अक्कुन अन्नेम कुँड़ुख़ भी मनी जब मुरुख धरी पढ़चका ही ख़ोख़ा नू आ वर्ड गही माने पता चलरई। लाइफ इन दव पैरी, नामिन बड़ी डेंजर डेंजर उइका रअदर बारह मा बारी, 15 नंबर एरदत नाम गुचा, एंगा जुक्की खेस चिआ, तेंगा एका गुनखी तली, एंगा जुक्की खेस चिआ, एका गुनखी तली, इदिन कमेंट नना की तेंगके, 15 नंबर, एंगा जुक्की खेस नंबर की माने उतारा एन्दरा कालो ऑप्शन रई, चुगुल गुनखी, गुन गुनखी, लेखा गुनखी, जोखा गुनखी। तो 15 नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, एंगा जुक्की खेस चिआ। तो इदिन नमा गे बढ़िया से बुझुरना रई, मतलब वर्ड जो वाक्य रई अदिन बढ़िया से बुझुरना रई। एंगा जुक्की खेस चिआ यानी एंगा, हमको थोड़ा सा धान दे दो। हिंदी नू इदिन ट्रांसलेशन ननोर ले। तो एंगा जुक्की खेस चिआ, ये बात है। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो, जोखा गुनखी मनो कालो। तो ने इदिन बढ़िया से बुझुरोर अबड़र मला अख़ोर एकदम बढ़िया से। अन्नेम एरदत नाम 16 नंबर एरदत नाम। स्वर्ण रेखा खाड़ अकय दिघा रई, तेंगा एका गुनखी तली। स्वर्ण रेखा खाड़ अकय दिघा रई, तेंगा एका गुनखी तली। ऑप्शन रई, गुन गुनखी, चुगुल गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी। 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननके। सोन रेखा खाड़ अकय दिघा रई। तो 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। ए बरआ लगी एरा हेलरकदन एन। सुषमा, उषा, पुष्पा, सरोज, नीलम, सुषमा। अरे, जेतना बरदन होरमी खाली लग्गी इसन कुक्कोर बग्गे मल्लर, है मला, कुक्कोर नीकिम टूड़नर बचनर का एन्ने, एरा के ख़क्खरई दिम और इसन लग्गी का बग्गे मल्लर अबड़र। होरमर गे लग्गी डड़े बारिम बन्ना रई। या तो होरमर गे कमारा कमारम कोड़ा राजी काला काला ओन्ना रई लग्गा लगी। तो सोन रेखा खाड़ अकय दिघा रई, एका पिंजका तली, एका गुनखी तली, पिंजका के ते इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ए मनो कालो, इदिन मनो कालो, ए मनो कालो, गुन गुनखी, चे जमुर गही मानिम उतारा हूँ बरचा। अंडिम नाम एरदत गुचा, 17 नंबर एरदत नाम, 17 नंबर, बुधवस तनी कुना मंडी ओन्दस, तेंगा एका गुनखी तली। बुधवस तनी कुना मंडी ओन्दस, तेंगा एका गुनखी तली। ऑप्शन रई, चुगुल गुनखी, गुन गुनखी, लेखा गुनखी, जोक्खा गुनखी। बुधवस तनी कुना मंडी ओन्दस, तेंगा एका गुनखी तली। 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। 17 नंबर गही सी हूँ बरआ लगी एरलदन और डी हूँ बरआ लगी एरलदन, है मला। अच्छा संगी बगरो, इया निमा गे तो डाउट तो मल मला मनी, ईद हुरमित सेब्बा रई, एका लेखा जोक्खा पता चल रई अदिन, लेखा गुनखी बअनर, ई जोक्खा गुनखी, एका इया थोड़ा सा तनी कुना गही पता चल रई अदिन, जोक्खा गुनखी बअनर, गुन गुनखी एका इया गुन पता चल रई अदिन, गुन गुनखी बअनर। 16 नंबर सुषमा बआ केरी कि जोक्खा एन्देरगे मल मनो। इया गुन अख़तारआ लगी, गुन, है मला, इया गुन अख़तारआ लगी। इसीलिए गुन गुनखी नू मंजा केरा। जोक्खा यानी बाद में तनी कुना थोड़ा सा गही पता चल रओ, अइय्या जोक्खा गुनखी मनो कालो, है मला, एकासे अक्कुन इसन एरा। बुधवस तनी कुना मंडी ओन्दस। इया तनी कुना, तनी कुना यानी जोक, थोड़ा सा, ईद पता चल रआ। इसीलिए ईद नम्है 17 नंबर गही भी मानिम उतारा मनो कालो नम्है डी मनो कालो जोक्खा गुनखी। लेखा जोक एका इया एरा अक्कुन जोक्खा गुनखी एका इया बअनर, एका इया थोड़ा सा तनी कुना गही पता चल रई अदिन जोक्खा गुनखी बअनर, और लेखा गुनखी एका इया लेख जोख पता चलरआ लगी, लेख जोख है मला। जैसे कि एंग्है गुसन पाँच गो, पाँच गो एंग्है गुसन थी रई, तो पाँच गो ईद लेख जोख कंफर्म पता चलरआ लगी, गुन गुनखी, है, गुन गुनखी। इदी एग्जांपल एकासे मनो कालो, फूलो मुरुक सुन्दरा ही, तो इया माने गुन गही पता चलरआ लगी, है मला। तो इदिन बओत नाम गुन गुनखी, एन्ने नम्है गुनखी रई, जे सेब्बा सेब्बा रई। अन्नेम 18 नंबर एरदत, मंगरस गही जुक्की खेस मंजा, तेंगा एका हन्नी मनो कालो, मंगरस गही जुक्की खेस मंजा, एका गुनखी मनो कालो, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, का चुगुल गुनखी, का लेखा गुनखी। तो इदी मानिम उतारा नना 18 नंबर गही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 18 नंबर गही मानिम उतारा नम्है मनो कालो, जेक निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, मंगरस गही जुक्की खेस मंजा, तेंगा एका पिंजका की, पिंजकम बाद बार बार एका गुनखी तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो 18 नंबर गही बी मनो कालो जोक्खा गुनखी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है बी मनो कालो जोक्खा गुनखी, जेक निम्है जम्मुर गही मानिम उतारा प्रकाश उराँव बआलदस की दिघा जोक्खा नू बरई। एकदा अन्नेम नाम गुचा 19 नंबर एरदत, ओन्टा ढिबा चिआ, एका गुनखी तली तेंगा। ओन्टा ढिबा चिआ, एका गुनखी तली तेंगा। चुगुल गुनखी, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी। 19 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। तो 19 गही एरा हेलरकदर नीम D बरआ हेलरकी। ओन्टा ढिबा चिआ तेंगा एका गुनखी तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 19 गही D मनो कालो, लेखा गुनखी, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। एन्देर मना लगी, ओन्टा ढिबा चिआ यानी नाम बढ़िया से बअर करदत, बढ़िया से पता चला लगी कि लेखा जोखा यानी ओन्टा गही पता चला लगी, पाँच गो पता चलरो, आद लेखा गुनखी नू मनो कालो। अन्नेम 20 नंबर एरदत नाम, एन एंड़ पुथी खिंदकन, एका गुनखी हिके तेंगा। एन एंड़ पुथी खिंदकन, एका गुनखी हिके अदिन तेंगना रई। तेंगा। एन एंड़ पुथी खिंदकन एका गुनखी हिके। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। एन एंड़ पुथी खिंदकन एका गुनखी हिके। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 20 गही निम्है बरआ लगी। चले, और 20 गही C हूँ नना हेलरकदर चुगुल गुनखी और लेखा गुनखी नना हेलरकदर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, लेखा गुनखी मनो कालो। इसन टूड़चका रई बड़े डेंजर गही, लेकिन फिर भी नमा गे अख़ना कना रई, है मला। तो एन एंड़ पुथी खिंदकन एका गुनखी हिके, तो ईद मनो कालो नम्है लेखा गुनखी। एन्ने नू कम से कम नीम लेखा गुनखी ननके चिके। तो जे कि C दिम रई होते, इसन गुगुल गुनखी मंजा केरा, इसन चुगुल गुनखी एन्ने टूड़आ लगी होते, गुगुल गुनखी मंजा केरा, एसकान एसकान टूड़चका रहते ने ऑप्शन, लेकिन अदिन नमा गे बुझुरना रई। और उसे तो नाम डिस्कशन नना की दिम बचआ गे बड़ा हेलरकदत, है मला, बचआ हेलरकदत। अन्नेम एरदत 21 नंबर, एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी हिके तेंगा। एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी हिके, गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। एंड़ आलर बरआ लगनर, एका गुनखी मनो कालो, गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। 21, लेखा गुनखी D। तो 21 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा, 21 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो C। अन्नेम नाम एरदत गुचा संगी बगरो, मुन्दा एरदत नाम 22 नंबर। एंग्है गुइया 100 झना पहियर बरचर, झनर पहियर बरचर, एका गुनखी हिके तेंगा। एंग्है गुइया 100 झनर पहियर बरचर, एका गुनखी हिके तेंगा। गुन गुनखी, चुगुल गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी। एंग्है गुइया 100 झनर पहियर बरचर, एका गुनखी हिके। गुन गुनखी, चुगुल गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी। तो 22 नंबर गही निम्है एरा हेलरकदन एन D उतारा बरआ लगी जम्मुर गही। लेखा गुनखी बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 22 नंबर मनो कालो, एंग्है गुइया 100 झनर पहियर बरचर एका गुनखी हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो लेखा गुनखी, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो लेखा गुनखी। अकय दव प्रदीप उराँव इसकी मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 23 नंबर एरदत नाम, एंग्है एंड़ उड्डू खेस मंजा, एका गुनखी हिकी तेंगा। एंग्है एंड़ उड्डू खेस मंजा, एका गुनखी हिकी। 23 नंबर गही, 23 नंबर गही एंग्है एंड़ उड्डू खेस मंजा, एका गुनखी हिके, इदिन कमेंट नना की तेंगना रई। एंग्है एंड़ उड्डू खेस मंजा, एका गुनखी हिके। तो 23 नंबर गही मानिम उतारा मनो कालो नम्है लेखा गुनखी C, जे प्रदीप उराँवस गही मानिम उतारा बरआ लगी अकय दव, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C, एंग्है एंड़ उड्डू ख़ेस्स मंजा। अकय दव इंडियन कुँड़ुख़ बॉय 23 गही C नना हेलरकदस, जे कि मानिम उतारा रई। गुचा अन्नेम नाम जोक और एरदत इसन। चले नम्है 24 नंबर ती इसन मल रई संगी बगरो इसन जे एन्दरा रई ऑप्शन मल एथरआ लगी, लेकिन फिर भी चले इसन एन्ने टूड़चका रई गुचा एरा। एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोहला रई। एका गुनखी हिकी तेंगा। एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोहला रई, एका गुनखी मनो कालो। इसन एन्ने मेन्ता रओ होले। एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोहला रई। एका गुनखी मनो कालो। चुगुल गुनखी, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी। स्पीड नीम एन्नेम कमेंट नना 24 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो से। का बात रई नम्है गने, नाम 24 झन रअदत भी इसन एरा हेलरकदन, और 24 नंबर मेन्ता हूँ चलरआ हेलरकी रई। और हुरमी गही उतारा भी नीम सही चिआ हेलरकदर अकय दव कत्था। तो एंग्है मुन्द जोड़ा मनखा गोहला रई एका गुनखी हिकी, तो इदिक मनो कालो लेखा गुनखी, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। अन्नेम नाम 25 नंबर एरदत, नाख झन कुकोय कोमड़खा अड़खा तोखनर, तेंगा एका गुनखी तली। नाख झन कुकोय कोमड़खा अड़खा तोखनर, तोखा लगनर, तेंगा एका गुनखी तली। जोक्खा गुनखी, गुन गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। तो 25 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। नाख झन कुकोय कोमड़खा अड़खा तोखनर, तोखा लगनर, तेंगा एका गुनखी तली। तो 25 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है C मनो कालो, लेखा गुनखी, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। नाख झन कुकोय कोमड़खा अड़खा तोखनर, तेंगा एका गुनखी तली। तो इदिक मानिम उतारा मनो कालो लेखा गुनखी। अन्नेम नाम 26 नंबर एरदत संगी बगरो, 26 नंबर नाम एरदत, आ कुक्कोस दव रअदस, एका गुनखी तली तेंगा। आ कुक्कोस दव रअदस, एका गुनखी तली तेंगा। 26 नंबर, चुगुल गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी, गुन गुनखी। इदिक मानिम उतारा एन्दर मनो कालो, आ कुक्कोस दव रअदस, एका गुनखी तली, चुगुल गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी। तो गुन गुनखी इदी ही मानिम उतारा मनो कालो, 26 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो। आ कुक्कोस दव रअदस। तो ईद मनो कालो मानिम गुन गुनखी मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत, 27 नंबर एरा हेलरकदत। प्रकाश उराँवस गही बरआ हेलरकी रई, गुन गुनखी बरआ हेलरकी रई, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, 27 नंबर, अबड़ा आलर एन्देर का लगनर, एका गुनखी हिके तेंगा। अबड़ा आलर एन्देर का लगनर, एका गुनखी हिके तेंगा। लेखा गुनखी, चुगुल गुनखी, जोक्खा गुनखी। 26 गही फिर से सर बआ हेलरकदस प्रदीप। 27 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इसन कमेंट ना। 27 मेन्ता उजी। अबड़ा आलर एन्देर का लगनर एका, तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो 27 गही। चुगुल गुनखी मनो कालो, है मला, एन्देर मनो कालो चुगुल गुनखी, जे कि मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो एरा चुगुल गुनखी, चुगुल गुनखी एन्देरम बअनर संगी बगरो, इदिन भी तेंगा गे एन चिहुट नन्दन एकटी। तो इया मनो कालो एका उजी पिंजका एकअम पिंजका तरा इसारा ननी बआ ओंगदत, है मला। एका उजी पिंजका एकअम पिंजका तरा इसारा ननी, अदिन एन्देर बआ ओंगदत नाम, चुगुल गुनखी बआ ओंगदत। अन्नेम नाम गुचा एरदत, 28 नंबर एरदत नाम, ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगा। हाँ, एसम प्रदीप उराँवस बलदस संकेत ननी, जे नाम किताबी भाषा नू एन्ने बआ ओंगदत कि संकेत ननी, या तो नम्है बुझुरआ गे ओंगदत का इसारा ननी, है मला। 28 नंबर, ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके तेंगा। जोक्खा गुनखी, लेक्खा गुनखी, चुगुल गुनखी, गुन गुनखी। ई परता नम्है हिके, एका गुनखी हिके, इदिन कमेंट नन्ना रई। तो इदी गही भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 28 गही। देख निम्है जम्मोर गही एरालदन एन, मानिम उतारा बरआ हेलरकी रई। C मनो कालो चुगुल गुनखी, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम 29 नंबर एरदत नाम, आ पेल्लो एका, मा आ पेल्लो एड़पा खापा, एड़ा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। आ पेल्लो एड़पा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेक्खा गुनखी, चुगुल गुनखी। तो 29 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई स्पीड नू। सुषमा गही चुगुल गुनखी बरआ हेलरकी रई एरा कादन एन। तो आ पेल्लो एड़ा खापा लगी, तेंगा एका गुनखी तली। तो अकय दव निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो चुगुल गुनखी, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम एरदत, हू आलस एन्देर कादस, एका गुनखी हिके तेंगा। हू आलस एन्देर कादस, एका गुनखी हिके तेंगा। लेखा गुनखी, जोखा गुनखी, चुगुल गुनखी, गुन गुनखी। 30 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननर संगी बगरो, हू आलस एन्देर कादस, एका गुनखी हिके, लेखा, जोखा गुनखी, चुगुल गुनखी या गुन गुनखी। उइजी पिंजका, पिंजका तरा संकेत ननी, है मला। आद मनी काली चुगुल गुनखी, या तो नाम बआ ओंगदत कि एकअम उइजी पिंजका, पिंजका तरा इसारा ननी, संकेत ननी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो चुगुल गुनखी। अन्नेम नाम 31 नंबर एरदत, हू मुक्का निंग नासगो हिकी, तेंगा एका गुनखी तली। हू मुक्का निंग नासगो हिकी, तेंगा एका गुनखी मनो कालो संगी बगरो। हू मुक्का निंग नासगो हिकी, तेंगा एका गुनखी तली। लेखा गुनखी, चुगुल गुनखी, जोखा गुनखी, गुन गुनखी। प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी गुन गुनखी, 100% सही बअर कादस। तो नेकिम कंफ्यूजन भी रअदर तो अबड़र गही भी क्लियर मंजा केरा होते, का 100% सही, इसका मतलब सही में रई होते, तबे तो ई बग्गे चैलेंज बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो चुगुल गुनखी, जे कि मानिम उतारा रई, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम 32 नंबर एरदत, अन्नेम नाम 32 नंबर एरदत संगी बगरो, संग खाड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके तेंगा। संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके तेंगना संगी बगरो। 32 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। संग खड़। 32 गही D बरआ लगी एरालदन। लेखा गुनखी, गुन गुनखी, जोखा गुनखी, चुगुल गुनखी। चले, 32 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। संग खड़ अकय दिघा रई, D मनो कालो का A मनो कालो, जोखा गुनखी। तेंगना रई। कमेंट ना, एकासे स्पीड कमेंट बरआ लगी, कमेंट ना बरना चाहिए। जोखा, सुषमा बआ हेलरकी जोखा। तो जोखा एकासे मनो कालो नीम कमेंट नना की तेंगके। जोखा एकासे मनो कालो अदिन कमेंट नना की तेंगके। इदिन बुझवाना गही चूट ननके संगी बगरो। जोखा एकासे मनो कालो अदिन नीम कमेंट नना की तेंगना गही चूट ननके, बुझवाना गही चूट ननके इया। D बरआ लगी गुन गुनखी एरा हेलरकदन एन। दिघा गुन अकय दिघा जोखा गुनखी मनो। काहे के अकय से पता नहीं चल रहा है। चले, तो प्रदीप उराँवस बुझवाना गही चिहुट नंजस। तो इदी गही संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके संगी बगरो, जे कि इदी गही मानिम उतारा मनो कालो 32 गही A मनो कालो, जोखा गुनखी मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो जोखा गुनखी, जे कि इदी गही A, इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम अगर अक्कुन ख़ोख़ा किर्रा के एरोत संगी बगरो, तो 16 नंबर ता जे मेन्ता रहचा, अदी गही भी मानिम उतारा मनो कालो जोखा गुनखी, जे कि अइय्या कंफ्यूजन लेखा नन्तचकन चिके रहचकन, अइय्या भी एन गुन गुनखी नंजकन और फिर निमन भी गड़बड़वचकन चिके रहचकन, है मला। तो मिस्टेक मंजा केरा असन और मनी काली मिस्टेक। तो इदी गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदी गही भी नम्है जोखा गुनखी मनो कालो, जे 16 नंबर मेन्ता रहचा, अइय्या निम्है डाउट रहचा ईरकचकन। तो अक्कुन बचते बचते डाउट निम्है क्लियर नन्दन चिदन कि अदी गही भी नम्है असन जोखा गुनखी मनो कालो। और इदी गही भी संग खड़ अकय दिघा रई, एका गुनखी हिके, तो ईद भी मनो कालो जोखा गुनखी मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो जोखा गुनखी। और अन्नेम इसन अब एरदत 33 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता एरदत नाम। आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी तली। आलस इंजो धरआ लगदस, तेंगा एका गुनखी तली। ऑप्शन रई लेखा गुनखी, गुन गुनखी और जोखा गुनखी और चुगुल गुनखी। प्रकाश उराँवस भी दिघा, गुन अकय दिघा रई, जोखा गुनखी मनो। हाँ, जोखा गुनखी मनो कालो। हाँ, प्रकाश उराँवस भी बाकी उतारा बाचकर। अब बाकी नीम जो कलर ईरकन नना लगकर नीम की जोखा मनो कालो पहें, लेकिन स्पीड नू कट्टकन केरका रहचकन, लेकिन अक्कुन आ 16 गही मानिम उतारा नम्है जोखा मनो कालो। 16 नू नीम अटंगरा लगकर भी ईरकचकन के मला ईद मनो से नेवार की। और 33 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट नना रई। आलस इंजो धरआ लगदस। हाँ, सुषमा हूँ बआ लगिया। हाँ, सुषमा हूँ बआ लगिया का 16 क्वेश्चन भी एन्नेम। हाँ, एन ईरकचकन जो कलर अइय्या कमेंट नना लगकर नीम का ईद मनो बअर की। तो अब बाकी तो स्पीड नू कट्टका केरकचकत, लेकिन ई क्वेश्चन एरर की अइय्या बढ़िया से नाम ईरकचकत। 33 नंबर गही कमेंट नना एन्दरा मनो से। धरआ लगदस। जूली कुमारी 33 की B बरआ लगी, B बरआ लगी, नंदमणि की D बरआ लगी, एरा हेलरकदन। इन्ना ता लास्ट मेन्ता हिके 26 की D बरआ लगी, एरा हेलरकदन एन। और D हूँ बरआ लगी, B हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन। जमोर कमेंट ना, एन्देर मनो कालो से। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो आलस इंजो धरआ लगदस। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो D मनो कालो संगी बगरो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, चुगुल गुनखी मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, D मनो कालो, चुगुल गुनखी मनो कालो। तो नाम इन्ना इन्दा मेरदत संगी बगरो, बेड़न भी नम्है एरते हुए, और जमोर एक बार लाइक नना चिआ इसन नीम। 30 झन रअदर संगी बगर, 30-31 झन रअदर, जमोर आड़सता चा 30-31 गो लाइक। और फिर पैरी नाम फिर एरोत संगी, और पैरी बदन पुतबेरी एरोत नाम 7 बजे, है मला। जमोर एक बार लाइक नना आड़सता चा, एन तेंगा चालदन इदी करेंगा। D ही ओह, जो D ही लिखने वाले थे। अच्छा, कोई बात, मतलब, मनी काली मिस्टेक, नम्है आलर करे दिम मनी काली। सुमति वाल, thank you sir, धैन बअदन। तो एक बार नीम लाइक ना कम से कम 30 गो नू 30 गो आड़सता, तब एंगा विश्वास लगो, कम से कम एन फ्री पढ़ा बचतादन तो भी निमा गे। अच्छा, प्रदीप उराँव बआलदस कि थोड़ा सा तेंगके सर। अच्छा, ठीक रई, गुच्चा नाम इदी गही भी पैत नू एन तनी सुना पुतबेरी रई, से दिन बढ़िया से तनी सुना। सुषमा बआ लगी अकय दव क्लास सर, धैन बअदन। तो पुतबेरी रई तनी कुना इदी गही पैत नू और बढ़िया से तेंगोन चिओन ओन ओरे ते, और उसके बाद एन स्टार्ट ननोन, है मला। तो 7 से 8 या 8:30 बजे तक गुट्ठी क्लास मनो, जे पुतबेरी नीम होरमर जम्मोर क्लास नू अंड़सके, है मला। 7 बजे से 8, 8:30, 9 बजे तक भी चलो ओतना। तो पुतबेरी होरमर तैयार रखके और जम्मोर बरके, और होरमर एक बार लाइक नना चिआ, एन बआ चिआ हेलरकदन, जैसे नाम फेसबुक नू फोटो अपलोड नन्दत तो जाय बग्गे लाइक अकरी, ताय बग्गे बढ़िया लग्गी, अदी के हिसाब करे ऐसन यूट्यूब नू भी रई। और सुषमा धैन सर, दव बअदन, और नीम दव दव कमेंट नना संगी बगरो, काहे कि कमेंट गुट्ठी भी नन्दर मला तो बचअर की दव लग्गी, है मला, कि हाँ चले जे रअनर कुँड़ुख़र गे आद एंग्है क्लास दव लग्गा लगी, या तो एंग्है जे चिहुट रई आद निमा गे बढ़िया लग्गा लगी, आद एंगा पता चल रई, है मला, कमेंट नन्दर ले, और लग्गी कि हाँ ठीक रई, एन्ने मुन्दुरदन और एकटी मेहनत नन्दन, होरमर क्लास पत्तारआ हेलरकनर, आद सब पता चल रई। तो ठीक अन्ती जम्मो संगी बगरिन इन्ना दव उल्ला बढ़िया से नलख गुट्ठी नना। नीलिमा टोप्पो धैन बअदन सर, धैन बअदन, एन भी निमन मोंजरा नन्दन और ओनखमा जम्मोरिन जोहार।